संगवारी हो, देखो आज कठौतिया के बाजार हे, वो कैसे भराय हे। मतलब अभी स्टार्टिंग होत हे, 4:30 बजे हवे अउ थोड़ा थोड़ा बाजार मतलब भरावत हवे। हमन ह वो साइड बैठथन, तो मोर पापा अउ मोर भाई बैठे हवे आज, तो मैं ए साइड आए हूँ घूमे ले मोबाइल शॉप साइड। तो देख सकत हव भाई, वाले चुटकी ला। करके देख, 60 लगा ले, काय कचे ये दादा देख। हाँ? कितना? अरे, 120 इतने बड़े भाई, आगे सामान लाई। ले चल, 110 करवा। बोला तो 120 दे, हाँ पैसा। 110 की छट्टा। कितना के भाई? दिखा, एक ठोक ला तैं धर, एक ठोक ला मैं मांगे ल जाबो, चल। पैसा वसूल हो जाए। बहुत पैसा वसूल लेबो ना एमा। एक ठीक ला दे धरही, अउ स्टाइलिश कपड़ा पहिने ल जल्दी मिलही। मांगही त एकर कपड़ा ल देख के दिही। हो गए? हे जी, देखा संगवारी हो, आज बोले तो तीन बोरा रहिस, ओमा दो बोरा सेल होय, एक बोरा बचे हे। एंड देख सकत हो, इतना सारा सब्जी बचे हे। आज बहुत कम कस्टमर आए हे, मतलब बाजार में देख सकत हो, शाम होवत हे, फिर भी से।